ناظرين عوامي نيوز ۾ خبرن جو سلسلو جاري آهي. هن وقت اسين توهان کي حيدرآباد مان خبر ڏيندا هلون ته سموري دنيا جيان پاڪستان جي شهر حيدرآباد ۾ به مسيح برادري پاران گڊ ڊي ملهايو ويو. انهي موقعي تي وڏي انگ ۾ عقيدتمندن شرڪت ڪئي ۽ مذهبي عبادت ڪري دلي سڪون حاصل ڪيو ۽ پاڪستان جي سلامتي ۽ خوشحالي لاء خصوصي دعائون گهريون ويون. दुनिया भर की तरह पाकिस्तान मसीह कम्युनिटी की जानिब से हैदराबाद में भी मसीह बिरादरी ने गुड डे मनाया। मसीह बिरादरी के ईमान के मुताबिक तमाम बनियुन इंसान का कुफारा आज अदा किया गया। सारी मसीही कम्युनिटी पाकिस्तान में और पूरी दुनिया में गुड फ्राइडे मना रहे हैं और हमारे ईमान के मुताबिक, बाइबल की तालीम के मुताबिक हमारे गुनाह का कफ़ारा, तमाम बनी नो इंसान के गुनाह का कफ़ारा आज अदा किया गया है। और जनाब हजूर मसीह जिन्होंने तमाम इंसानियत का कफ़ारा देकर फिर इसके बाद एक और अजीम त्यौहार आता है जो संडे को होगा, जिसको ईद क़यामत मसीह कहते हैं, यानी मसीह तीसरे दिन किताब मुक़द्दस के मुताबिक मुर्दों में से जी उठा। तो इसलिए आज का दिन बड़ी अहमियत का हामिल है और हर गिरजाघर के अंदर जो हजूर मसीह ने 7 कलमात सलीब पर अदा फरमाए थे उनको बयान किया जाता है और उनकी रोशनी में तमाम मोमिनीन पर, तमाम लोगों पर ये ज़ाहिर किया जाता है कि वो मसीह खुदावंद के नक्श कदम पर चले और बरकत पाए। Thank you. आज के मुक़द्दस बाबरकत दिन के मौका पर मैं कुछ चंद अल्फाजों में जो गज़ल के लिहाज से है वो मैं उस तरीके से उसकी अहमियत का जो है वो बयान करूँगा। अहमियत के बारे में, उस निस्बत के बारे में, आज के दिन की निस्बत के बारे में मैं बयान करना चाहता हूँ। मौत हुई फ़ना कलवरी पर, मौत हुई फ़ना कलवरी पर, मिली मुझको बका कलवरी पर। दुख मेरे हिस्से का था जो सारा, दुख मेरे हिस्से का था जो सारा, था वो उसने सहा कलवरी पर। बंद टूटे गुनाह के सारे, बंद टूटे गुनाह के सारे, हो गया मैं रहा कलवरी पर। छिन चुकी थी जो इंसान से जन्नत, छिन चुकी थी जो इंसान से जन्नत, हो गई वो अता कलवरी पर। उसी ने गतसमनी में मांगी थी जो, उसी ने गतसमनी में मांगी थी जो, पूरी हुई वो दवा कलवरी पर, पूरी हुई वो दुआ कलवरी पर। हिन में इहो कोन्हे त बसि हिकिड़े ॾींहं जी ॻाल्हि आहे। इहो हीउ जेसि ताईं असांजो मसीह वापसि न ईंदो, हुन वाइदो कयो आहे त आउं ईंदुसि, ऐं इहो त क़ुर में बि आहे त इहो वापसि ईंदो ऐं अदालत कंदो बाक़ाइदा। त उहो जेसि ताईं न ईंदो ओसि ताईं हीउ जेको रस्म जेको आहे इहे हर साल हर घणियुनि जॻहियुनि ते त हर आचर जो माना कंदा आहिनि ईअं, पर कॾहिं कॾहिं जेको आहे विच में छॾींदा आहिनि, को ख़ासि तक़रीबूं थींदियूं आहिनि तंहिंमें हिन खे मल्हाईंदा आहिनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।